अरे भाई नहीं लागल घाव एक तो ये सही में ना बल्कि ना रहनी है ना तो बाबूजी का देह नमत रहना उहो का नुआइल बनी ना बल्कि ना बोलाव चाहत रहला उहो का आइल बनी ना तो एनी उनका दोस्ते यार बाबूजी तो निकल गए पंचायते करे खातिर पूरा गांव का बुझाता कि नहीं का ठेका लिया रहता चल जाता नहीं गोबू के केहू आवता तो ना पंचायते कर चल जाता ही नहीं कि गाय गोरु आ इनका दोस्ते यारी खत्म रहती है बल्कि ना रहनी है तो होली में बल्कि ठीक रह लेना पता ही करी कि घर द्वार लिपि पोती कि का करे हम खुदे समझ में नहीं खियावत इहो के कुछ बुझात नहीं खियावे नहीं तब उनको हम बस समझावत नहीं मुँह लेना पता ही डाल देनी ना हमारा टेंशन खत्म हम वो अब ना करब ना गोरू बांध तो हम गिरब मुँह हाथ टूट गए कहीं बराबर हो गए तो पूरा होली निमन बीत गई अरे माई कढ़िया दुखा गई उन लोग बुझात नहीं थे सही में ना हम का केतना का कहीं हम राखी निकाल दी बोले तो कहीं बोलती है पतो यह हैसन भी तो हैसन भी है नहीं पंचायत करता ना घूम घूम के अब बोल दे तो कौन ना लगियन उड़ा कूद के लगियन गरिया दे वो तो बोल से हमें तो ना परेशान बनी ना कि का कहीं मन तो करता ना कि अब नहीं बोलत ना पटाइल बने तो कहीं कि 4 दिन के लौंडे आके हमारे सिखावती है लगियन गरिया दे तब तो परेशान रहता नहीं अपन एगो आइल बन उनहु के एखन कहत कि हाँ रे तू घरे दुआरे रही है तो संगे संगे तो जाता नहीं उनहु के कह के जाता नहीं कि हाँ रे जहाँ जाए बता पे चल जाइए गब देना पैसा निकाल के दे देता नहीं एक लादी कुल गोबर बटे तो नहीं कहूँ जल्दी जाके खेत में गिरा दिया लोग ना बाप के सिराता ना बेटा के सिराता कौन जना के सिराता नहीं कि हम ही ढोब तो ढोब बोल ले बोल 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 रामायण हो गई बोल और बोल काहे पटा गई बोल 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 बोलता अरे हमर मेहराज बोलो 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 हां मैं तो मर पोताना से मुंह को छाजी अभी भड़ाक से अभी का रो के गोबर बोलतर बाबू की तरफ एक तो सोहू हां बोलो ना काहे ना बोला कबे ले बैठ हम तो रामायण के सुनत नहीं तो का कर हमारे के तो बोलतर बोलतर में बाबूजी के तना सतरे सबके ना सब करब तो ना सब ना ई बताई कि रो कुछ चिंता बा गोरवारी को तो पूरा पहाड़ उलट देलु तनी में राखे निकाल दे तो कह चुलिए पोती दी बाबू से पोतवा दी यही रहो से ना हम ना बोला बोले बाबूजी के ठीक बना पोतवा दी बोला के लगन जब लौरी पीटे ना तो एकदम दिमाग एकदम कपार तराजी धड़ाक से सही बताई गाय लबई नहीं है ना दी गाय लगा का तो नहीं खिरे तोरे ने बैठ के राखी आ बाप के आ मरद के शिकायत करता नहीं कुछ सब तरह हम कहनी है तो लगा के आवत जब बाजार रही नु दूगो तीन गोड़ी के बैठाओ त घर में बोला के आ ए कहतर के दही वो कहतर के दही है त कहतर करते हैं तो मैं रहन हम देखत नहीं कुछ नहीं की देखब जानू आ बाप के जहां शिकायत कर तो मार दे के पड़ा तुरंत ताव से मार दे के मुंह फूट फट जी बताते हैं ओए कहन कि ना बाप सही बा ना बेटे सही बा बाप सही नहीं के बेटा सही तो सही नहीं खलो तो हन जाना काम करबे त कर नहीं करे तो छोड़ दे चले नहीं हर नहीं हर चल जीबे नहीं हर चल जीबे तो ओजे रह जीबे बताते नहीं पहले रह जम बोल ओजे लगले सरे बस बढ़िया रही भेजले हां काहे न जीबे ते नहीं हर ठीक कहले ते न नहीं है जीबे तो हम ससुराल छोड़ जाई ओए ना कहता भेजले तो बढ़िया रही बल्कि कुफुत से आदमी बची ना कुफुत भइल बा ए होली में तेरा कुफुत भइल रहता तब का हां ई बताई कि 2 दिन होली बा ठीक बा बाबूजी नहीं खान कोई बड़ा ना गांव में हां त का करी रहतन नु तब देखन के पोछते उठा मारे लन मतलब तो हम तो बचा देते इनो मेहर समझ के आ तब तारा समझ में भड़ाक से ना अब देहिया फेंकबे देह पे कनी हां कुछ देबे ही बारा भी ओनी हमर फोड़ दे ले हई देनु धर ले जे रखे गिरा ना धर इटा फोड़ देनु फोड़ तोर घर कर मिलल बा पटका तरे बाबूजी के लोटा जान फूट तो मार कहीं ना को बराबर कर दीहन ले जाई दुआरे गिरा जाई दुआरे गिरे हमारा बस का नहीं खे दुआरे गिरा पूरा कन्या के दादा भइल बनी गिराई ना हम ही करी बताई ना चरचर कइले ले रे का बाबूजी के बोल देनी त कान लगा के सुनत नहीं हां हम आवत हई तो देखत हई कि बोलत बाप बेटा कुल मैं कुल हो गेला तोरा घर में अगर हम शिकायत कर लेंगे कोनो को हम बोल के हमर सरवा हइसन हमर ससुरा हइसन हां तो करे न करबे ना करे शिकायत रो का से करबे ना करी हस हां ई बताई कि अकेला करते जीव ना जरी जीव जरी ई तो काम के हमार काम रे तो चुलियो चके कर गोरुवारी मेहनत करी सही बताई ना तो कौन मर जे पहाड़ उलट के ना रोज करे नी जब से रवाई बनी आज 2-3 दिन भइल का हम झूठो न बोला लिया नी ठीक करनी हम ओई जे हां तो हम वो ठीक करनी है चर्चा करत मोबाइल स्विच ऑफ कर देत रहनी है हां अब ना बोले तो बापो का ना बुझाता ल कहन कि ए बेटा हमर बसीर हो गइल बा बबुआ तोर पतो पानी नहीं खे देत ए बबुआ हई हो जाता ठीक रही तुमकर कहल सुन के तोर देखी आई पानी गरम होइले बानी आ चल गन में पंचायत करे गांव में बोलते तो बाउल बनी बोलत हन ता
बोली अब ना हम कहते हैं देते आ थोड़े बादाम बोरियवा में आवला नू तो बोल दे खटिया बैठ के छिल फोर खाई हन आ तोरे के दूध दाना खियाई हन अब ना बोली निकली आ हमारा चौर पर मत कर ठीक बा हमार चौर पर कहबे तो ना सो जाई बता तनी पहिले आए पर जाई नू तो बापो को कहना सुन हमारी बिना बता तनी पहिले हम के सही हमरा धमकी सहे के बताओ कोनो जना कुछ कर 3 दिन होइले ना भइला ते देखतनी कि मार रामायण पढ़ रहल बड़े पूरा रामायण के किताब ते खत्म कर देले बोल के हटी ना हटी यहीं लड़े हटी कइले बड़े ध देले ईटा बुझात के इनका चौकट बनल रही जे का बनी खाना कोई दे के गए सजाओ चलो करी ना झोंका कहो ही होगा तिया बाबूजी ले कोई दे आइबे कर का बनी खाना जो आवल घूम के तुम करे पूछी है कि का बनी हम तो देखबे करना कहना के बहिए जोड़ दे तो हमर जंग काट के बना दे हां तो हम पूछे ना जेबे दांत बोलबू तो मार दे घींच के भी हमर से जहां उठका पुटका करैलू जहां त एबर हम खाना में ना बनाबी ओ कि रोवर न रहे नहीं घरे त हमरा ठीक लागला काम करत में रोवर बहरी चल जाइन त हमरा ठीक ना लगली कहनी के बोलत रे त बाप के हमरा नासत रे हां अच्छा तो ई बताई जी कि हम अकेले सुबह ही से करत नहीं बताई तन को मैं घर साफ कहनी है मात्रा में बुझत नहीं हां तोर मात्रा क्या मात्रा बुझत नहीं दांत बोलबू त मार त अबे भड़ाक से गिर जबे जो अब खाना बना बाबूजी के गरम पानी आए कर मेथी करिए का गाला उनको हम ना गरम पानी ना करब ना खाना बनाए हमर बात सुन पहिले हां एबर लिट्टी चोखा बनी जाय त 9 बजे रात के आए बता तनी पहिले जे तन कहते सुन हम नहीं जाना गरम पानी कर दे आ दियर खप धइले में तनी फिटकिरी कुछ डाल दे आ गोल कर सूजा तनी धो दी हम कुछ नहीं जान लिट्टी चोखा बाप बेटा मिलके बनाई जा हम एबर कुछ ना करब दिन भर हम काम कुचाई बाबूजी लिट्टी रे कुचाई उनका रोगन ते पैदा करता रे ए भाई तेरे बसी भइलो होती पेट का दवाई झट ले कोई नहीं सादा खाना ठीक बाटे लिट्टी चोखा आदमी खाई तो इससे कोनो दिक्कत ना हम रोटी बना दे हम कुछ ना हां आराम से दूध में भुजिया दे दिए खा ले मसाला ना पड़ी जा ना सादा एकदम बनी है ना हम पूरा सादा बनी है खाली हल्दी तन में डाल दिए हम कहत नहीं रोजाई 9 बजे राती ला 12 बजे राती ले आई ठीक बनो एबर हम खाना देख तुम धोधिया दे बाबूजी से डर लागेला कहला के पतो ही कैमरा मार दलसिया आ कोई दिन के बाबूजी तार शिकायत कर देले तो बेर का होई बताऊ ना मनबे ना करी मनबे ना करिहन हटी कइले बाड़ू कर आई कुल जतना काम मैं कर दे आ कोई के ओकरा बात से तो कोनो काम करिए अब टीवी जाके घर मत चालू करिए ना त आज हम तो बुखार झट देना बता तनी पहिले अच्छा जाए डाल दे दूधवा उघार दे आज के बिलरिया पी जाओ उघार दे बाबूजी तो पियाया घर निकाल तो के देखता बड़े बीमारिया बन दवाई खाता रहन तो ही ना बुझाई चिको कि तनी बढ़िया से रखी सहित के तन जाए ना दुआर से पानी ले लाए पानी ले लाए नल को छोड़ दे लो पानी ना का छोड़ काम ना कर सकत नहीं हम जाते दुआ पर चुप रहो गलो लम अरे मार सुना के बोले तनी तो बाउर हो जातनी हां अनखी बोला तो निमने बनी वो तो सही हमार जीव जरिया सही लड़ब और सही बोलब सही गरिया अभी तो कम बोलनी है अब और ही गरिया बोला अभी कम कहनी है पानी लिया कहते तो देख नहीं खाना जाई घूमी 10 बजे राती ले चाहे 12 बजे राती ले से हमर का मतलब बा हाय के कर के दे लगले हाय के करा के देले रहनी है हाय के कर के दे लगले सत्य प्रकाश सब तो ले गइल और के उवा के गनी है दुआरी पे तो कहत भैया हेलो ध तो घरे बाटी जता रे ना बाबूजी की जानकारी चल गई तो हिट टांगा तो टंगरिया काट अरे महाराज तनी सु लेके गोला काम हाय हाय का कहले बस देत रही कुल का कहले बस सिरमिट पिरमिट में लगा दे बस सही में हां तो को ढलैया भइला ना ढलैया भइला पटरा ठोकाई जा पटरा फाड़ाई अरे जाई ना छोटी छोटी बात खाती के लागी लड़े लेके जाई हटी ले ध दे लेके जाई ना होता आ थी कहले बनिया के चर तनी कम कर चर कम कर ना तो जे गांव ही जिंदगी बितावे पड़ जाई हां हटी पानी ले जा दी तो लड़बे का ना हटत लड़ब काहे खाती लड़बे तो बोल लड़े खाती कबर कहले रह तू सहूर नहीं कुछ सिखत हैं तनी मनी का खट तर लावे तर बाप कहन उल्टा सीधा बक बक बोले जा बाप के मुंह देखत न तार के हम सही करती एक दिन में प्रणाम करते ने गोड़ छुको बोलत हमरो वाला का छोटका भाई खेसारी टू भैया खास खबर बा के हमारा संजू फिल्म का सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करी बेल आइकन बटन दबाएं जितना प्यार दुआ आशीर्वाद देवे को कमेंट में दी और हमारा से और हमारा टीम से जरा से भी तकलीफ दिक्कत हो तो करके दिल बना ले अपन नाती पोता बेटा समझ के माफ कर भैया हमने की वीडियो बनावे का मकसद उद्देश्य संदेश एक ही बाकी
होली में देखते बनी कि का सिस्टम चल रहा बा। केहू के भी परिवार चाहेला कि हमार परिवार हमारा साथे रहे, केहू भी और चाहेला कि हमारा मर्द मने आँखी सामने रहे, कौन भी माई भी चाहेले कि हमार लड़का चाहे हमार सवांग मने कि घर के अंदर रहे, सब कोई रहे होली में। धूमधाम खुशी के त्यौहार बा, खुशी के पर्व बा हमनी के। तो हम तो यह संदेश और सबके उद्देश्य से पहुँचावल चाहतनी खूब बढ़िया से बहुत बहुत बढ़िया से मने रहुआ सब पूरा परिवार पूरा फैमिली मिलके जो भी भोजपुरी जाने पहचाने वाला बा, हमनी वीडियो देखे वाला बा, सब कोई से हाथ जोड़ के प्रार्थना विनती है कि खूब खुशहाली से होली के मनाई। और होली त्यौहार ऐसा कोनो त्यौहार नहीं है भैया, हर रंग में मिले रहेला। तो हम तो कहम कि दुश्मनी कितनो भी होला तो हर रंग मिलने के बाद आ हर रंग अला के बाद दुश्मनी खत्म हो जाला होली के बाद। तो हम तो यह संदेश में बतावल चाहते हैं वह सबके, अगर हमारा से ज़्यादा से भी तकलीफ दिक्कत हो गई भैया तो अपन नाती पोता बेटा समझ के माफ़ करब। ये से दी जब विदाई, फिर अगले वीडियो मिल जाए। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज, लव यू फैंस, हैप्पी होली।